आफ्रिकीय देश गाम्बिया रे कफ सिरप खाई 66 रु अधिक शिशु मृत्यु को नहीं विश्व स्वास्थ्य संगठन सतर्क कराई। एही कफ सिरप भारत सह लिंक थिबा विश्व स्वास्थ्य संगठन अनुमान करुवा बेले भारत यहाकू प्रत्याख्यान करिछि। स्वास्थ्य मंत्रालय पक्षरु कहा जायछि जे कफ सिरप केवल एक्सपोर्ट मानक पई प्रस्तुत करा जायथिला, यह भारत रे बिक्री पई नुहे। समान मेडिसिन प्रस्तुतकारी कंपनी हरियाणार मेडेन फार्मास्यूटिकल 4टी औषध को परीक्षा पई पठा जायथिबा स्वास्थ्य मंत्रालय पक्षरु कहा जायछि। आ रिपोर्ट आसिबा परे परवर्ती कार्यानुष्ठान ग्रहण कराजिवो बोली कहा जायछि। मेडेन फार्मास्यूटिकल सिरप गुड़िक प्रति सतर्क रहिबाकू परामर्श दैछि WHO। भारतीय ड्रग्स कंट्रोल जनरल तरफरु 4टी कफ सिरपर तदंत आरंभ होईछि। सेंट्रल ड्रग्स स्टैंडर्ड कंट्रोल ऑर्गेनाइजेशन पक्षरु घटनार तदंत करबा पई निर्देश दिया जायछि। भारतीय ड्रग्स कंपनी द्वारा निर्मित थंडा और काश सिरप सेवन पर शिशुमानक ठारे किडनी समस्या देखा परे सेमानकर मृत्यु होइथिला। आ एभली संवेदनशील घटना को अत्यंत गुरुतर सह नेछि विश्व स्वास्थ्य संगठन।